सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगह जगह मनावल गईल माता सरस्वती के पूजा। मुख्यमंत्री नीतीश कुमार भी कैलन माता सरस्वती के पूजा अर्चना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि मुस्लिम लीग, माओवादी, कांग्रेस कट्टरपंथी सभे के दे रहल है बढ़ावा। स्मृति यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार मुजफ्फरपुर के देलन 853 करोड़ के योजना के सौगात। मानव रूपी रोबोट एएससी अर्जुन पहिल बेर रेलवे सुरक्षा में तैनात कयल गेल। बिहार में शुरू कयल गेल रोड पर चलैत होटल लेखा कैरावैन। अंतर्देशीय जहाज के आवाजाही लेल जरूरी है कोसी आउ सोन में भी कयल जाए प्रयास। बसंत पंचमी के अवसर पर प्रयागराज के त्रिवेणी में 2.9 करोड़ श्रद्धालु लगौलन डुबकी। उज्जैन के तराना में तनाव के बाद हिंसा होल, बस में आगजनी भी कैल गेल। सेंसेक्स 770 अंक नीचे लुढ़क गेलक। पहाड़ पर शुरू होल बर्फबारी। श्रीनगर एयरपोर्ट पर 4 इंची तक बर्फ जमा हो गेल। ईरान अमेरिका में अभियो है तनातनी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन, हमर जंगी बेड़ा तेहरान भी तैनात है। तब उन्हें खमैनी कहलन, हमर उंगली ट्रिगर पर हमेशा रहा है। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना जे भारत में हत, वो कहलन, यूनुस हत्यारा हत। हिटलर के बाद सबला ताकतवर सेना बना रहा है जर्मनी। अमेरिका WHO छोड़ देलक। गया जी रेलवे स्टेशन के डेल्हा साइड में बनावल जाए मल्टी फंक्शनल कॉम्प्लेक्स। कालचक्र मैदान बोध गया में मगध के वस्त्र परंपरा से संबंधित फैशन शो के आयोजन कैल गेल। परैया के रामडीह गांव में पति के मौत के ठीक 10 मिनट बाद पत्नी भी दम तोड़ देलन। गुरुआ के बर्मा गांव में आग लगे से कैकन किसान के धान के गांजा जर के हो गेल राख। आओ, अब कुछ खेल के समाचार। दोसर का टी20 मैच में भारत दे दिलक न्यूजीलैंड के पटकनी और सीरीज में 2-0 से हो गलक आगे। अंडर 19 विश्व कप में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के सबसे कम 58 रन के स्कोर पर रोक के 9 विकेट से मैच जीत लेलक। अपन 100वां ग्रैंड स्लैम मैच जीतलन अल्काराज। टी20 वर्ल्ड कप में बांग्लादेश के जगह पर खेल सका है स्कॉटलैंड। चल चले, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।